रत्नभंडार जांच और मरामती एएसआई डीजी को श्रीमंदिर मुख्य प्रशासकों चिठी अति शीघ्र एएसआई तरफ जांच कार्य संपन्न कर मरामती करने को चिठी रे उल्लेख करा जायछि। अत्याधुनिक जंत्रपाति लेजर स्कानिंग और जीपीआरएस भली अत्याधुनिक भाव में जांच करने अनुरोध करा जायछि। उन्नत अनुष्ठान यथा आईआईटी विशेषज्ञ और सीबीआरआई विशेषज्ञों द्वारा जांच पर अनुरोध करा जायछि। श्रीमंदिर प्रशासन तरफ समस्त सहयोग जोगाई दिया। नीतिकांति व्याघात नहेबाई छत्तीसा नियोग और परिचालना कमिटी तरफ नीतिर सारणी करा जांच और मरामती पूर्व जो एसओपी प्रस्तुत करा जायछि सेही क्रम में समस्त कार्य संपन्न करा अनुरोध करछन्ति श्रीमंदिर मुख्य प्रशासक। आम चीफ रिपोर्टर मधुसूदन मिश्र श्रीमंदिर सम्मुख रही अधिक सूचना मधुसूदन एएसआई डीजी को श्रीमंदिर मुख्य प्रशासकों चिठी पूरापूरी कौन उल्लेख रही चिठी आम जानापी चाहबू कहीं जो सिंधुक और आलमारी गुड़ी को स्थानांतर करा अन्यत्र पूरापूरी खाली बर्तमान रत्नभंडार रही बर्तमान जांच करा किभली भाव में जांच करा कौन प्रकृत में चिठी उल्लेख रही मधुसूदन? देखंतु चिठी रे उल्लेख रही अत्याधुनिक ज्ञान कौशल एवं लेजर स्कानिंग किंबा जीपीआरएस माध्यम रे किभली भावे जांच प्रक्रिया पूर्णांग करा जिवो एवं अत्यंत उन्नत मानर अनुष्ठान अर्थ आईआईटी चेन्नई रो विशेषज्ञ कहतु किंबा आईआईटी खड़गपुर रो विशेषज्ञ कहतु किंबा गुजरात आईआईटी गुजरात रो विशेषज्ञ कहतु सीबीआरआई रो विशेषज्ञ माने सेथिरे शामिल हुंतु एवं जांच प्रक्रिया पूर्णांग करा जिवा परे किभली भाबे मरामती कार्य 100 वर्ष धरी किभली ताहा उद्दिष्ट होई मरामती कार्य पूर्णांग करा जिवो ता उपरे विशेष करी गुरुत्व दिया जायछि एवं राज्य सरकार को द्वारा अनुमोदित जो एसओपी माध्यम रे ए सब जांच प्रक्रिया अति शीघ्र करा जिबार आवश्यकता रही जेहेतु रत्नभंडार अत्यंत गुरुत्वपूर्ण स्थान एवं संवेदनशील प्रसंग अटे तेणु किभली भावे डीजी एएसआई अत्यंत गुरुत्व बहन करी किभली भावे जांच प्रक्रिया कार्य पूर्णांग करिवे एवं तार मरामती कार्य करा जिवो एवं से समय किभली भावे नीतिकांति बाधा प्राप्त हबो नाही किंबा भक्त मानक दर्शन रे बाधा उपजिबो नाही ता उपरे मध्य एएसआई डीजी को मध्य चिठी उल्लेख करा जायछि एवं छत्तीसा नियोग परिचालना कमिटी बैठक मध्य करा जिवो। आम सहित रविशंकर पूजा पंडा सामंत अच्छंती। पूजा पंडा सामंत महोदय आपण शुणुतले किभली भाबे एएसआई डीजी को चिठी लिखा जायछि श्रीमंदिर प्रशासन तरफ रत्नभंडार केते गुरुत्व बहन करे आपण मानक पई एवं भक्त मानक पई? रत्नभंडार कार्य तो एक गुरुत्वपूर्ण कार्य मंदिर भितर से कार्य केमती भल मार्का हम सुरखुर हम से सरकार वर्तमान एएसआई डिपार्टमेंट को दे सारे लेखिकी सी आसी जांच करेंगे उच्च अफिसर माने भारत वर्ष जेको जगह था ना कहीं उच्च अफिसर मैंने आसी जांच करने व्यवस्था करा भी हवा आवश्यक उच्च अफिसर आसी जांच करमतीका उन्नत मानर काम हवा आवश्यक उन्नत मानर काम कर दीर्घ दिन लास्टिंग कर दीर्घ दिन सुरक्षित रत्नभंडार ये तो दिनिकिया काम नुहे बहुत दिन काम से समय जमी सुविधा दिज्व से समय जमी सेवा पूजार किसी विभ्राट न हो रात्रि दर्शन विभ्राट न हो समस्त दिग को लक्ष्य रखिक रत्नभंडार कार्य कर दाबी आगामी समय छत्तीसा नियोग बैठक अच्छी परिचालन कमिटी बैठक अच्छी से बैठक आम उपस्थापन निश्चिंत रूप करूँ यह जेहेतु जगमोहन ही रत्नभंडार रही एवं जगमोहन अनेक नीतिकांति संपन्न करा जायता कलाहाट द्वारा एवं भीतर गर्भगृह रे एवं आपण मानकर साहाय्य सहयोग किभली भाबे एएसआई प्रति रहिबो? रत्नभंडार मरामती सेवायत मैंने पालिया सेवायत समस्त सेवायत मैंने सहयोग निश्चित रूप करेंगे। बर्तमान जन्माष्टमी आगू आसी दिन गले जन्माष्टमी पर जगमोहन गुड़े श्रीकृष्ण नीति कार्य है से कार्य सकाशे टिके नाकू असुविधा हो पारे जमीका असुविधा किसी न हो से चेष्टा करी कार्य करा ये जन्माष्टमी जो नीतिकांति अनेक प्रकार महाप्रभुंकर बेश रही केते दिन धरी चलिबो एवं ए समय रे मरामती कार्य पूर्णांग हो पारिबो ना नहीं? नहीं जन्माष्टमी पर गोटे दिन छाड़ी 4 दिन भेष हुंती से भेष तो रहिबो भितर हम
କିନ୍ତୁ ଲୋକମାନଙ୍କୁ କୋଉଟା ଯାକେ ଛଡ଼ା ଯାଇପାରିବ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଶାସନ ଆଲୋଚନା କରିବ। ଆଲୋଚନା ଲୋକମାନଙ୍କୁ ତ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ, ତାପରେ ତା ଦେହରେ କୌଣସି ମରାମତିର ବାଧା କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ନିଶ୍ଚିତ ମରାମତି ପାଇଁ କୌଣସି ବାଧକ ନାହିଁ। ମିନାକ୍ଷୀ ଦାସ ମହାପାତ୍ର ଆପଣ କହୁଥିଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ଦ୍ୱାର ମଧ୍ୟ ଖୋଲା ଯାଇ ସେଇ ବାଟେ ମଧ୍ୟ ରାସ୍ତା କରି ମରାମତି କାର୍ଯ୍ୟ ଯାଞ୍ଚ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ କରାଯାଇପାରେ, ଏହା କଣ ସମ୍ଭବ? ନାଇଁ ଶୁଣନ୍ତୁ, ଯଦି ସେଭଳି ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହବ କଣ କରାଯିବ? ସେଠି ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ତିନୋଟି ଜିନିଷ ହେଲା ମୁଖ୍ୟ। ଏକରେ ଭକ୍ତମାନେ ସୁବିଧାରେ ଦର୍ଶନ କରିବେ, ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ନୀତିକାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବରେ ହବ ଏବଂ ସେଠି ରତ୍ନ ଭଣ୍ଡାରର କାର୍ଯ୍ୟ କରାଯିବ। ତେଣୁକରି ଏଇ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ, କାହିଁକିନା ସେ ଭିତର କାଠ ପାଖରେ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର, ତେଣୁକରି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ବହୁତ ନୀତିକାନ୍ତିରେ ସେଠି କାର୍ଯ୍ୟ ଲାଗୁଛି, ଭକ୍ତମାନେ ଆସି ସେଠି ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁକରି ସେଠି ଯଦି ସେଇଭଳିଆ ଖରାପ କଣ ହେଇଥିବ ଏବଂ ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟା ସରିଲା ପରେ ସମସ୍ତେ ଜଣାପଡ଼ିବ। ତେଣୁକରି ସେଠି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯିବ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ସତୀଶାନ୍ତି ଯୁଗ ପରିଚାଳନା କମିଟି ନାହିଁ, ଆମର ଆଉ ଗୋଟିଏ ବାଟ ଖୋଲିକିରି ଆମେ ରିପେୟାରିଂ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ତାପରେ ସେ ବାଟକୁ ବନ୍ଦ କରିବା, ଯାହା ବି ହେଲେ। କିନ୍ତୁ ଏସବୁ ଜିନିଷ ବି ହେଇପାରେ, ତେଣୁକରି ଆଉ କହିହେବ ନାହିଁ କଣ ଭିତରଟା। ତେଣୁକରି ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟା ନ ସରିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ କିଛି କହିପାରିବା ନାହିଁ। ଆଉ ମୁଁ ଭାବୁଛି ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଜ୍ଞାନ କୌଶଳ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ହେଇଗଲାଣି ଏବଂ ଯୋଉଭଳି ଭାବରେ IIT ଖଡଗପୁର ଗୁଜରାଟ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଆମର ଇଞ୍ଜିନିୟର ମାନେ ଅଛନ୍ତି, ବିଶେଷଜ୍ଞ ମାନେ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ଆସିକି ଅନୁଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ, କରିକିରି ସେ କାର୍ଯ୍ୟ ସମାପ୍ତ କରନ୍ତୁ ଏବଂ ଯୋଉ ସମୟ ଶୀଘ୍ର ଏ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରାଯିବା ପାଇଁ ନିବେଦନ କରିବା କଥା। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ ତ ଚିଠି ଦେଇସାରିଛନ୍ତି। ଏଇ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ ହେଲା ମାନେ ଚାଲିବ, ଆକୁ ଆଉ ବନ୍ଦ ବାନ୍ଦ ନାହିଁ, ଆକୁ ସାରିବେ ତାପରେ ସେ କାମ ସରିବ। କାହିଁକି ନା ଆକୁ ଯଦି ନ କରିବେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର କଥା ଏବଂ ଇଏ ପୁଣି ଯୋଉଭଳି କାମ ହବା ଦରକାର ପୁଣି 500 ବର୍ଷ ପାଇଁ 300 ବର୍ଷ ପାଇଁ ରହିବ। ତେଣୁ ତା ଭିତରେ ଆଉ ଖୋଲା ହେଇପାରିବନି କି ଆଉ କିଛି ହେଇପାରିବ ନାହିଁ, କାହିଁକିନା ତା ଭିତରକୁ ବି ପ୍ରବେଶ କାର ନାହିଁ। ତେଣୁକରି ସମସ୍ତ ଦୃଷ୍ଟିକି ଦେଖିକିରି ସମସ୍ତ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯିବ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ଆଶା କରୁଛୁ ସେବାୟତଙ୍କ ସହଯୋଗ, ମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନର ସହଯୋଗ, ସମସ୍ତ ସହଯୋଗ ମିଳିବ। ମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନର ସହଯୋଗ, ସେବାୟତ ମାନଙ୍କ ସହଯୋଗ ଏବଂ 100 ବର୍ଷ ନୁହଁ 500 ବର୍ଷ ପାଇଁ ଏ ମରାମତି କାର୍ଯ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ କିଭଳି ହେଉ, ଦୀର୍ଘସ୍ଥାୟୀ ଏଭଳି କିଛି ମରାମତି ଦାବି ମଜବୁତ କରାଯାଇ ପାରିବ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର, ତା ଉପରେ ବର୍ତ୍ତମାନ ସେବାୟତ ବି ଗୁରୁତ୍ୱ ଦଉଛନ୍ତି ଏବଂ ୟାକୁ ନେଇ ସେବାୟତ ହୁଅନ୍ତୁ ବା ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ ବି ଏଏସ୍ଆଇ କୁ ମିଳିବ, ଏକଥା ସେବାୟତ ବି କହୁଛନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ ମଧୁସୂଦନ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ସୂଚନା ପାଇଁ।